सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के दूसरा दिन है। लोग करतन ब्रह्मचारिणी के आराधना। राजस्थान में संकट जारी। कुछ नेता साफ कहलका कि गद्दार के पुरस्कार न दिल जाए। कांग्रेस अध्यक्ष पद से हट सका हथन अब अशोक गहलोत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी टोक्यो पहुंच गेलन। आज उ जापान के पूर्व प्रधानमंत्री शिंजो के अंतिम संस्कार में होतन शामिल। साथे साथे प्रधानमंत्री फूमियो किशिदा से भी करतन मुलाकात। लोकसभा आम चुनाव 2024 तक जेपी नड्डा रह सका हथन भाजपा के अध्यक्ष। बिहार में जीविका दीदी के अब लेल देल गेल 23,000 करोड़ रुपया के कर्जा। नफरत फैलावे वाला 45 गो यूट्यूब वीडियो के प्रतिबंधित कर देवल गेल। जम्मू में गुलाम नबी आजाद बलौलन नया पार्टी, पार्टी के नाम डेमोक्रेटिक आजाद पार्टी रखलन। रुपया 58 पैसा टूट के सबला निचला स्तर पर पहुंच गलक। रेल में वेटिंग टिकट होवे से पितरपक्ष खत्म होवे के बादो पिंडदानी सभे गया जी में रहे लेल मजबूर है। ठनका गिरे से कल 6 आदमी के मौत के है खबर, जेकरा में 2 गो तो अपन भाई शामिल है। चीनी राष्ट्रपति जिनपिंग के कार्यकाल 5 साल आउ बढ़े के रास्ता साफ हो गलक है। ईरान से उठल हिजाब विरोधी चिंगारी लंदन से पेरिस तक पहुंच गलक। रूस के एगो स्कूल में हमलावर गोली चला के 15 आदमी के मौत के घाट उतार देलक। अमेरिका दक्षिण कोरिया के साथे मिलके शुरू कैलक सैन्य अभ्यास। बांग्लादेश नाव हादसा में मरे वाला के संख्या 50 से बेसी हो गया। पंजाब में एगो हेलीकॉप्टर क्रैश हो गया, जकरा में सेना के 6 गो अफसर सहित जवान मर गए। गया केदारनाथ मार्केट में बनावल गए दक्षिण भारत के मीनाक्षी मंदिर के मॉडल। छकरबंधा जंगल से भारी मात्रा में कारतूस और डेटोनेटर बरामद कैल गए। बांके बाजार के बरवाडीह गांव से गायब चांदनी के 4 दिन बाद भी अब तक अता पता न चलल। आज लोग निकालतन शांति जुलूस। 12 चट्टी से करोड़ों रुपया के पेंगोलियन के खाल बरामद पुलिस कैलक है। और अब कुछ खेल के समाचार। T20 ranking में भारत इंग्लैंड के पछुआ के ओकरा से ऊपरे नंबर 1 पर पहुंच गया। मोहम्मद शमी के जगह पर शहबाज दक्षिण अफ्रीका के खिलाफ रहतन फास्ट बॉलर। महिला विकेटकीपर तानिया भाटिया के सामान लंदन के एगो होटल से चोरी हो गया। आज भारतीय फुटबॉलर वियतनाम के फुटबॉलर साथे भिड़तल। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।